बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अस्सलामु अलैकुम। सोशल मीडिया जमाना, सोशल मीडिया एन पावरफुल देखें इंसानियत और इंसानत नहीं। सोशल मीडिया मधे खुदुन अजीब अजीब तरीका कलदा से आर मानसी या दुनियार मानसी कर दे हाजार फोशा हामाबार नियत लई और मानसरे सुंदर देखाइबार नियत लई और खुदुम मानिदा से निजार डेमा करे इस्तेमाल करिए टेक्नोलॉजिर वीडियो कल बाना और खुदुम मानुष एकजनरे आरेकजने ভিউজ করিবল্লা বলি গালালি করিবল্লা বলি নিজর বুতরে শয়তান আছে দে ইতারে বল দিওরে দা আছে ভিডিও কল বানা দুশ্মনী কল দা আছে হাসিল করে দুনিয়ার মধ্যে আরা এন্দিল্লা বেহারো গিলাম বুদি এন্দিল্লা দা আছে গল্লা রাসাম মাদে পড়ে গিয়ে সোশ্যাল মিডিয়া জরিয়া এদাল্লা আল্লাহ তাবারক ওয়া তাআলা তরবতুন আরা কোমরোরে लानत बे आयत दी रहमत नोयर सोशल मीडिया मधे जदि तुई जदि बेहतर वीडियो बानत दैते गिले सही हता हत दैते गिले तोआरे फुलो गरिबार मानुष खनेमे काना थाकिब अन्य मानुषेर हता बाद द तोआर घरेर मानुषे दा तोआरे सपोर्ट करिब जदि नाच गाना गरी नागी दाहाय गालाली गरी मिसा हता हई जदि दा आछे वीडियो बानत दैते गिले হাজার দল্লা মানুষে তোমার ইয়ান আমার লাইক করিব তোমার লাভ করিব রহমত করিব তোমার বালা বালা গিফট কর পৌঁছাইব এ সোশ্যাল মিডিয়া ইবাজ জরিয়া দুনিয়ার মাদি জিন্দিল্লা নাকি বরবাদিও কল ওর আল্লাহ তাবারক ওয়া তাআলা জানে মুমিকা জায়রে কি হাসর অবদিয়া এনন ভিডিও কল বানাদে মায়েদা সে লাইট ধরি দেখি বা রেকর্ডিং করে জেরওয়াই লন্ডন আসের सोशल मीडिया मधे बाफे कैमरा बेडी रेकॉर्डिंग करे मायदा से बाती के फोन दी के जरफुआ लंडन आसिर पूरा दुनियार मतन हेड़ा आरो हो दे आज जरफुआ बेशी हो दे बाला फोशा हामाई ओरे आर गरबारी सालाय पारे एंदिल्ला फोशा हामन तो आरो न हामन बेहतर হারামি পয়সা মাদে বরকত নাই হালালি পয়সা মাদে বেশি বরকত মগর টাইমিবা মাদে হারামি পয়সা মাদে বরকত হালালি পয়সা মাদে বরকত নাই সোশ্যাল মিডিয়া জরিয়া আর রোহিঙ্গা বেশি ডর হামম মাদে বরবাতে ইদে আছে মগর ওনারা এখন দে আলহামদুলিল্লাহ যেন নাকি আর সোশ্যাল মিডিয়া মাদে আর রোহিঙ্গা ভাই ব্রাদার কল রেফিউজি ক্যাম্প মাদে বেহতর ভিডিও কল বানাত দে अंग्रेजी मादे वीडियो कल बारात दी थारार इंग्लिश और बेशी सुंदर करे बेहतर तरीका लिये होय फारत दे आसे ताई तारार हासि कदा रिक्वेस्ट करियो ए सोशल मीडिया जरिया आर कमर और जेदुन की बर्बादी कलई आर पूरा दुनिया मादे इंटरनेशनल केस मादे कोर्ट मादे आर रोहिंग्या जेदुन की बर्बाद होई इन सम्बन्धी किसुदा से वीडियो कल बनाई और निजर कमरे बुझन नान बेहतर साइले फारिबा कमरे बेहतर जानकारी गान दी फारिबा कोशिश करिसो अनरा दे अल्हम्दुलिल्लाह इंग्लिश रे बालागुरी फुरी फारर और बुझी फारर दे मानुष सोशल मीडिया जरिया आरा रोहिंग्यार एत्तर केस यान जोनिसाइटर केस हेमिका फुरी आगी दिनोने बर्बाद हो गए बेहतर गान तुलो सही गान बयान करो मिसा हतारे दा से हक कथा माने वाला बोली कोशिश न करछो ज्ञान मादे निजियो बर्बाद निजर कौमियो बर्बाद।